उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे। श्री राधे, हरि बोल। जय हो। जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? ओ मेरा खुद ही बिछौना धरती पर, ओ तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। ओ जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल। ना सतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में तारों जड़ी। ओ ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में सितारों जड़ी। ना पेड़े बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। ओ ना पेड़े बर्फी न मेवा है माँ, बस श्रद्धा से नैन बिछाए खड़ी। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। ओ इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल। जय हो। बाल भिखारी को आखिर तेरी आंख का तारा हूँ। हे दाती, संभालो भिखारी को आखिर तेरी आंख का तारा हूँ। मैं दोष है, तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। मैं दोष है, तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। उते कालियां कावां वे, उते कालियां कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। आटा गुननी आं गोह गोह के, आटा गुननी आं गोह गोह के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनी आं रो रो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनी आं रो रो के। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जी चरनां च रखीं मालका, इस दम दा बसाह कोई ना। ओ चरनां च रखीं मालका, इस दम दा बसाह कोई ना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल, जय हो। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। जी दुनिया ते सोहने बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। दुनिया ते सोहने बड़े, सानूं तूं पसंद सोहणिया। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। हो। हरि हो। जय हो श्री राधे। हरि हो। जय हो। श्री राधे। दिल राह् भुल्लेआं नूं पा दित्ता। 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 मैं तेरे विच रब दिक्खेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। मैं तेरे विच रब दिसेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे हूरां जी दे बाग देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे हूरां जी दे बाग देआ। हरि बोल श्री राधे। फुल्ल एहो जिहा नहीं खिलना, फुल्ल एहो जिहा नहीं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडा गुरु जिहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जिहा नहीं मिलना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। आहो। श्री राधे। बूहे खुल गए न मंदरां दे, बूहे खुल गए न मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पंछी रोंदे न जंगलां दे। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। अज्ज कित्थे तैनूं सांभ के रखां, ओ साडे गुरां जी दे बाग देआ। जय हो। हरि बोल। श्री राधे। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज बड़ा गै शुभ दिन ऐ। अज्ज आह्ले दिन भगवान बामन राजे बलि दे घर भिक्षा मंगन गे। स्वयं कृष्ण भगवान ने राजे बलि कोलूं अज्ज भिक्षा मंगी। राजा बलि जेह्ड़ा ऐ, प्रहलाद दा पोतरा हा। प्रहलाद भी भगवान दा भगत होया, जिन्न 5 साल दी उम्र विच भगवान गी पाई लेआ। उस कुला विच जन्म लेइयै भगवान गी पाया, जिस कुला विच लोक भगवान दे नां कन्नै नफरत करदे। धर्मराज युधिष्ठिर ने भीष्म पितामह गी पुच्छेआ महाभारत विच, जिसलै भीष्म पितामह बाने दी सेज उप्पर पेदे हे ते सारा खून उं'दा निचड़ी, ते ओह् माघ म्हीने दी प्रतीक्षा करा दे हे, माघ म्हीने दा इंतजार करा दे हे, ते माघ म्हीना आग ते मी सूरज उत्तरायण होग ते शरीर छोड़ना। सूरज उत्तरायण च देवता जागदे, तो आखदे धर्मराज युधिष्ठिर गी राती नींदर नहीं पवा दी, चिंता कन्नै। चिंता कन्नै इक नींदर नहीं पौंदी, इक भुक्ख नहीं लगदी। एह् चिंता दे कारण नींद भी नहीं औंदी, भुक्ख भी नहीं लगदी। तो राजा युधिष्ठिर जिसले कौरवें गी मारेआ ते राती सौंदा नहीं ही, नींदर गै नहीं आंदी, चिंता सौन गै नहीं दिंदी ऐ, ना भुक्ख लग्गन दिंदी। तो धर्मराज युधिष्ठिर सोचा दे कि ना मिगी नींदर आवा दी, ना मिगी भुक्ख लग्गा दी, मैं कोह्दे कोल जां, जाइयै कुतै पुच्छां कि मिगी क्यों नहीं नींदर आवा? क्यों? जिनेंगी मारे दा हा, उंदी चिंता बनी दी ही कि मैं किड्डा बड्डा पाप करी ओड़ेआ। इक निक्के जे पृथ्वी दे राज दी खातर मैं केईं लोकें गी मारी ओड़ेआ, एह् बड़ा बड्डा पाप मेरे कोल होई। तो धर्मराज युधिष्ठिर 12 बजे राती अपने बिस्तरे पर उठे ते चली पे भगवान कृष्ण कोल। कृष्ण भगवान जा दे हे ते उस दिन रोकी लिया भगवान कृष्ण गी। आखले, "प्रभु, तुसें अज्ज नहीं जाना, कल जाएओ।" क्योंकि भगवान दा प्रेम गै ऐसा हा। जिसले भगवान जान लगदे हे ना अपने घरा गी, उसले गै पांडव हत्थ जोड़ियै अग्गें खड़ोई जंदे हे, क्योंकि भगवान कन्नै रौनक होंदी, भगवान दे बगैरा दिल नहीं लगदा ऐ। पांडव आखदे, "भगवान, तुसें चली गे ते साढ़ा घर उजड़ी जाना, साढ़ा दिल गै नहीं लगदा भगवान थुआड़े बगैरा।" जिसले भगवान ने घर जाने दी त्यारी करनी ते पांडवें अग्गें खड़ोई जाना, "आनी जान।" भगवान आखा दे, "हुन मैं महाभारत दा युद्ध कराई ओड़ेआ, हुन मैं तुसें राज दुआई ओड़ेआ, हुन मिगी जान देओ।" ते बदोबदी भगवान गी इक रात रोकी लेआ। ते धर्मराज युधिष्ठिर सोचन लगे, "भगवान इक राती लेई इत्थै आया ना, चलो बंदे ने समां व्यर्थ नहीं गुआना चाहिदा, चलो भगवान कोल बेहियै घड़ी कोई सत्संग सुनने आं। जे भगवान घर आए दा होवे ते व्यर्थ समां कैह्ली गुआना? भगवान घर होवे, महापुरुष लब्भन, अच्छे संत लब्भन ते बंदे ने सत्संग दी घड़ी लानी चाहिदी, जेह्दे कन्नै बंदे दा कोई कल्याण होई जाए। जे उसले भी बंदा व्यर्थ समां गुआए ते फिर ओह्दा केह् फायदा?" धर्मराज युधिष्ठिर अद्धी राती भगवान कृष्ण दे कमरे च चली ते चलो भगवान कन्नै कोई सत्संग करना, नींदर ते इ'यां बी नहीं आवा दी, चिंता लग्गी दी ऐ कि भगवान ने चली जाना, अस कि'यां रौह्गे पिच्छों। ते अग्गें दिक्खेआ, जिसले 12 बजे धर्मराज युधिष्ठिर भगवान दे कमरे च गे ते भगवान समाधि बिच बैठे दे। भगवान ने पद्म आसन लाए दा, अक्खां बंद कीती दियां, समाधि लाई दी ते भगवान रोआ दे। अद्धी राती मौके 12 बजे भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगा दे। धर्मराज युधिष्ठिर कोल जाइयै बेही गे चुप करियै। भगवान धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ, इस मौके पुच्छना ठीक निं ऐ। इस मौके भगवान पता निं कोह्दा चिंतन करा दे न, समाधि दे बिच रोआ दे हे भगवान। ते धर्मराज युधिष्ठिर ने अच्छा निं समझेआ बुलाना, ओह् चुप करियै कोल बेही गे। ते जिसलै भगवान दी समाधि खु'लदी ऐ ते फिर में पुच्छना, "प्रभु, तुस कुसी रोआ दे हे? तुस ते भगवान ओ, तुस ते परमात्मा ओ, तुस ते ईश्वर ओ। बड़े-बड़े शिव जी, ब्रह्मा बी थुआड़ा ध्यान करदे, तुस कोह्दा ध्यान करा दे?" तो जिसलै भगवान समाधि दे बिचों वापस आए ते दिक्खेआ सामने धर्मराज युधिष्ठिर बैठे दे। भगवान ने प्रणाम कीता, क्योंकि भगवान निक्के हे, धर्मराज युधिष्ठिर बड्डे हे उमरी च। ते अपने कोलू जेह्ड़े बड्डे लोक होन, उं'दा आदर करना चाहिदा, उं'दा मान सम्मान करना चाहिदा। ते फिर बी ओह् भगवान हन, भगवान गी ते वैसे बी बड़ा ढंग ऐ कुसा दी इज्जत मान करने दा। कुसा दी इज्जत मान करने कन्नै गै बंदे गी इज्जत मान मिलदी ऐ। जे तुस कुसा दी इज्जत मान निं करगे ओ, ते तुसें कौन कोई देग? तो भगवान ने धर्मराज युधिष्ठिर गी प्रणाम कीता कि भैया, तुस कुसलै आए? धर्मराज युधिष्ठिर आखा दे, "प्रभु, मिगी आए दे ते काफी समां होया, पर अज्ज मी जेह्ड़ा प्रश्न लेइयै आया हा, ओह् ते मिगी भुल्ली गेआ। जो मी तुसें पुच्छन आया हा ना, ओह् मिगी सब कुछ भुल्ली गेआ। मिगी एह् निं समझ आई कि तुस भगवान ओ, शिव जी बी थुआड़ा ध्यान करा दे चरणें दा, ब्रह्मा बी थुआड़ा ध्यान करा दे, देवी देवता बी तुसें गी याद करा दे, लेकिन भगवान, तुस कुसी याद करा दे हे? मी अद्धा घैंटा होई गेआ थुआड़े कोल बैठे दे दिक्खे, तुसें अक्खां बंद कीती दियां, कुसा दा चिंतन करा दे हे, ध्यान करा दे हे। भगवान, तुस बी कुसा दा ध्यान करदे होगे, तुस कोह्दा ध्यान करा दे हे? मेरे प्रश्न छोड़ो, तुस मिगी इस गल्ला दा जवाब देओ, क्योंकि तुस ते भगवान ओ। चलो, बाकी लोक ते थुआड़ा ध्यान करन, पर तुस बी करा दे।" तो भगवान कृष्ण आखा दे, "धर्मराज युधिष्ठिर, मैं जेह्ड़ा ध्यान करा दा हा ना, मैं भीष्म पितामह दा ध्यान करा दा, क्योंकि भीष्म पितामह वृद्ध होई चुके दे और मेरे भगत न ओह्, सच्चे भगत, सारे वेद शास्त्रें गी जानदे न ओह्, सारे ग्रंथें गी जानदे न। कोई धर्म ऐसा नहीं जेह्दे बारे च ओह् नेईं जानदे, इन्ना ज्ञान उं'दे कोल। और परशुराम भगवान दे शिष्य न ओह्। परशुराम जेह्ड़े भगवान होए, उं'दे शिष्य न, उ'नेंगी उ'नें संतुष्ट कीते दा ऐ। कोई ऐसा चीज नेईं ऐ जेह्ड़ी भीष्म पितामह कोल नहीं ऐ, और मेरा भगत ऐ। इस मौके ओह् अज्ज 6 म्हीने होया बाने दी सेज उप्पर लेटे दे, सारा लहू निचड़ी गेआ उं'दा, पर अजें उं'दे प्राण नहीं निकले, क्योंकि ओह् उत्तरायण दा इंतजार करा दे न। लेकिन ओह् बार-बार आखा दे न, "हे वासुदेव कृष्ण, हे वासुदेव कृष्ण, हे वासुदेव कृष्ण, मिगी दर्शन दे, मिगी दर्शन दे।" बार-बार मेरा नाम जपा दे न, बार-बार मेरा नाम दा सिमरन करा दे न। ते मिगी उस भीष्म पितामह दी याद आवा दी। कन्नै-कन्नै ओह् रोआ दे न, कन्नै-कन्नै मिगी बुला दे न कि प्रभु जल्दी आओ कि मी शरीर छोड़ां थुआड़े दर्शन करी करी। भीष्म पितामह ने आखे दा ना, "हे नाथ मेरी जेही प्रार्थना है, अंत समय प्रभु तुम सामने रहना। गाता रहूं मैं सदा नाम तुम्हारा, गोविंद दामोदर माधवेति। देहंत काले तुम सामने रहना, बंसी बजाते रासां रचाते, माखन खाते गौआं राते। एह् स्तुति करा दे हे भीष्म पितामह। तो भगवान कृष्ण आखन लगे, "चलो युधिष्ठिर, भीष्म पितामह कोल चलने आं। ऐसे बजुर्गें कोलू कोई घड़ी कोई सत्संग सुनने आं।" तो आखदे भगवान कृष्ण पंज पांडवें गी लेइयै, बड़े-बड़े ऋषि महाऋषि भी आए दे हे भीष्म पितामह दी मृत्यु दे समें। वेद व्यास, पराशर ऋषि, एह् सब साधु कट्ठे होए दे। जिसलै भगवान कृष्ण गे ते अग्गें भीष्म पितामह बाणे दी सेज उप्पर लेटे दे। भीष्म पितामह ने दोए हत्थ जोड़ियै भगवान कृष्ण गी प्रणाम कीता। आखन लगे, "हे प्रभु," रोई पे, अक्खियें चों अत्थरू बगे। "हे कृष्ण, हे वासुदेव, तुस सचमुच कोई तुसेंगी याद करे ते तुस फट प्रकट होंदे। हे भगवान, मैं तुसेंगी याद करा दा हा, आओ मिगी दर्शन देओ, मैं अपना शरीर छोड़ां और थुआड़े बैकुंठ लोक गी जां। पर भगवान, सचमुच जित्थे कोई थुआड़ा नाम जपदा ना, उत्थे तुस पुज्जी जंदे ओ। मैं नाम थुआड़ा जपा दा हा, लेकिन नामी भी उत्थे आई गेआ। नामी भगवान, जिदा नाम जपा दे, ओह् भगवान भी सामने आई गे। जित्थे कोई भगवान थुआड़ा नाम जपदा, उत्थे तुस भी आई जंदे ओ। ते हे भगवान, दस्सो मेरे लेई केह् आज्ञा ऐ?" भगवान कृष्ण आखन लगे, "भीष्म पितामह, एह् पंज पांडव, धर्मराज युधिष्ठिर थोड़ा परेशान ऐ। एह् आखा दा ऐ कि महाभारत दा युद्ध होया, मेरे कोल सब लोक मरी गे ते मेरा सारा पाप मिगी लग्गा, ना इसी भुक्ख लगदी ऐ, ना इसी नींदर औंदी ऐ। भगवान, एह्दी चिंता दूर करो।" तो धर्मराज युधिष्ठिर गी भीष्म पितामह ने आखेआ, "बेटा, पुच्छ कुछ, इस मौके मैं शरीर छोड़ा दा, जंदे जंदे ज्ञान देई जां।" तो धर्मराज युधिष्ठिर ने पुच्छेआ कि पिता, सब तों श्रेष्ठ धर्म केह् ऐ? मनुक्ख लेई, इंसानी जामे वास्ते सब तों श्रेष्ठ धर्म केह् ऐ? एह् युधिष्ठिर ने पुच्छेआ कि बंदे ने केह् करना चाहिदा मनुष्य जन्म लेई? तो भीष्म पितामह बोले, भगवान कृष्ण गै भीष्म पितामह च बोले। भगवान कृष्ण ने जेह्दे कोलू जिसी समझाना ना, ओह्दे कोलू उसी गै समझाना। भगवान कृष्ण भी सुना दे न, सब ऋषि मुनि सुना दे न। भीष्म पितामह बाणे दी सेज उप्पर आखा दे, "हे धर्मराज युधिष्ठिर, जिस बंदे दे कोल भगवान दा नां निं ऐ, जेह्ड़ा बंदा भगवान दा नाम निं जपदा, जिस बंदे ने भगवान दे नां च समां निं लांदा, उसदे सारे कर्म व्यर्थ न। सब तों जरूरी धर्म बंदे दा भगवान दा नाम जपना। जे बंदा भगवान दा नाम नेईं जपे ते ओह् जो कुछ करा दा ओह् सब व्यर्थ ऐ, ओह्दा कोई लाभ नेईं।" एह् भीष्म पितामह ने धर्मराज युधिष्ठिर गी आखेआ कि बंदे ने भगवान दा नाम जपना चाहिदा। नाम जपने कन्नै बाकी सब कुछ बंदे दा इत्थै रेही जाना, सिर्फ नाम जप बंदे दे कन्नै जाना। और जिसले बंदा परमात्मा दा नाम जपदा ऐ ते भगवान उसी जप करदे गै भगवान ओह्दे सामने आई जंदे। जि'यां जिदा कोई नाम जपा दा, ओह् नाम उस बंदे दी रक्षा करदा ऐ, ओह् नाम गै उस बंदे दे अंग संग होई जंदा ऐ और सुदर्शन चक्र बनियै उस बंदे दी रक्षा करदा ऐ। जे बंदा राम राम जपदा ते राम गै ओह्दे अंग संग होई जंदा ऐ, कृष्ण कृष्ण जपदा ते कृष्ण गै ओह्दे अंग संग होई जंदा। तो मैं सना दा हा ना कि सब तों श्रेष्ठ ऐ भगवान दा नाम। अज्ज आह्ले दिन, शुभ दिन, दीपावली दे दिन, बामन भगवान राजे बलि दे घर गे भिक्षा मंगन। अग्गें राजा बलि यज्ञ करा दा। राजा बलि ते ओह्दी घरै आह्ली विंध्यावली यज्ञ करा दे हे नर्मदा नदी दे किनारे। क्योंकि एह् दिन जेह्ड़े ना, कार्तिक मास जेह्ड़ा एह् चला दा, एह् दिन जेह्ड़े बड़े गै पुन्न करने आह्ले दिन न, बड़ा पुन्न कमाने आह्ले दिन न। इ'नें दिनें बिच बहुत फायदा सत्संग दा, नाम जपने दा। तो बामन भगवान राजा बलि जेह्ड़ा हा, इन्न देवतें कोलू स्वर्ग खोही लेदा। कि'यां? पुन्न करियै। पुन्न करियै बंदा सब कुछ प्राप्त करी लैंदा। पुन्न कट्ठे करने, पुन्न मुक्की गे ते थुआड़े कोलू सुख मुक्की गे। जिन्ना चिर पुन्न न, इन्ना चिर थुआड़े सुख हैन। जिसलै पुन्न निं रौह्ने ते सुख बी चली जाने। ते राजा बलि बड़े पुन्न करदा हा, ब्राह्मणें गी बड़ा दान दिंदा हा, यज्ञ बड्डे बड्डे करदा हा, गुरुएं दी सेवा करदा हा, गऊ दी सेवा करदा हा। ते देवते जेह्ड़े न, ओह् चुप करियै बेही रौंह्दे हे। देवतें दे पुन्न घटी गे। जेह्ड़ा बंदा चुप करियै बेही रौंह्दा, ओह्दे पुन्न समाप्त होआ दे होंदे। पुन्न कट्ठे करदे रौह्ना, पुन्न निं बंद करने। राजे बलि दे पुन्न ज्यादा होई गे। जिसलै राजे बलि दे पुन्न ज्यादा होई गे ते उन्नै देवतें कोलू स्वर्ग खोही लेआ। स्वर्ग उप्पर बी ओह्दा राज होई गेआ। इक दिन सारे देवता कट्ठे होइयै अपनी माता अदिति कोल आए। देवतें दी माता अदिति, माता तपस्या करा दी ही, ओह्दे कोल आए पुत्तर, आखन लगे, "मां, अस दर-बदर खज्जल होआ दे आं। राजे बलि ने साढ़े कोलू स्वर्ग खोही लेआ, घर खोही लेआ।" ते में पैह्ले तुसेंगी सनाया कि सुख चली जंदे बंदे कोलू उसलै, जिसलै बंदा आलसी ते प्रमादी होई जंदा। जिन्ना चिर ओह् बंदा पुन्न करदा रौह्ग, सुख निं ओह्दा साथ छोड़दे। सुख छोड़दे गै उस बंदे दा साथ, जेह्ड़ा बंदा आलसी ते प्रमादी होई जंदा। आखदे, अच्छे कर्म दा कदें त्याग निं करना। तो माता दिती ने अपने पुत्तरें गी आखेआ, "बच्चू, तुस सुख दिक्खियै ते अग्गूं पुन्न कोई निं कीता, जेह्दे कन्नै थुआड़े कोलू स्वर्ग खुस्सी गेआ।" आखन लगा, "मां, फिर सानू वापस स्वर्ग दुआ।" तो आखदे, उस्सा समें देवता लोक जेह्ड़े, ओह् भगवान कोल गे। भगवान विष्णु कोल, नारायण कोल, "प्रभु, साढ़े कोलू स्वर्ग खोही लेआ देवतें, स्वर्ग दुआओ, राजे बलि गी मारो, जि'यां तुसें रावण गी मारेआ हा, हरण्याक्ष गी मारेआ हा, प्रभु, इ'यां इसी बी मारियै ते सानू स्वर्ग देओ।" भगवान आखा दे, "मी राजे बलि गी मारी निं सकदा। राजा बलि मेरे कोलू मरदा निं ऐ, ना मी राजे बलि गी जित्ती सकदा।" सारे देवता र्हान होई गे, "प्रभु, तुस बी नेईं राजे बलि गी जित्ती सकदे, क्यों निं जित्ती सकदे?" भगवान आखा दे, "राजा बलि पुन्न बड़े करदा, राजा बलि दान बड़ा करदा, राजा बलि साधु ब्राह्मणें दी सेवा करदा, ते जेह्ड़ा अच्छा कर्म करे उसी मी मारी निं सकदा, ना मी उसी मी जित्ती सकदा। हां, मी राजे बलि कन्नै कोई छल करी सकना, मी राजे बलि कन्नै कोई ठग्गी करी सकना, बाकी मी उसी जित्ती निं सकदा। इन्ने पुन्न कीते दे न।" तो राजा बलि लंबा जग, 12 साल लेई जग करा दा, पूजा गै करदा रौंह्दा हा, खु'ल्ला दान दक्षिणा दिंदा हा, फिर उसी भगवान कि'यां मारना? ते राजा बलि खानदानी घरा दा, प्रहलाद दा पोतरा हा। प्रहलाद बी भगवान दा भगत। ते प्रहलाद ने, तुसेंगी पता ऐ, भगवान गी पाए दा हा। अग्गें प्रहलाद दा जेह्ड़ा पुत्तर हा, राजे बलि दा पिता, ओह् बी बड़ा दानी। उन्न बी इंद्र गी अपना सिर दान करी ओड़ेआ हा। एह् खानदान दा बी कुछ असर होंदा, उस लहू दा बी असर होंदा। ते ओह् राजा बलि जेह्ड़ा हा, जग करा दा हा, ते भगवान आखन लगे, "ठीक ऐ।" फिर देवतें दी माता अदिति ने अपने पति दे आखने पर पयो व्रत कीता। पयो दुद्ध गी आखदे, 1 साल सिर्फ दुद्ध पीना ते मालक दा भजन जपना। ओम नमः भगवते वासुदेवाय, ओम नमः भगवते वासुदेवाय, एह् नाम जपना साल भर। ते दुद्ध पीए व्रत करना, पूरे पतिव्रत धर्म दा उन्न पालन कीता। ते जेह्ड़ी स्त्री पतिव्रत धर्म दा पालन करदी ना, संत भगवान ओह्दे घर पुत्तर बनी जंदे। संत भगवान औंदे गै उस स्त्री दे घर पुत्तर बनियै, जेह्ड़ी स्त्री बिल्कुल सुच्ची, साध्वी और पतिव्रता हो। ओह् सधारण बच्चे गी जन्म देई गै निं सकदी। क्यों? कि अच्छे पुत्तर दी कामना रक्खनी होवे ते अपने आप गी थोड़ा भजन करने पौंदा, अपने आप गी थोड़ा निजम बनाने पौंदा। तो माता दिती ने साल भर व्रत कीता, परमात्मा दा भजन कीता, गुरुएं दी आज्ञा दा पालन कीता। साला बाद माता अदिति दे सामने साक्षात भगवान कृष्ण प्रकट होइये बामन रूप च। बोलो बामन भगवान की जय। कैली बामन भगवान आए? देवतें गी स्वर्ग देने लेई। राजे बलि कोलूं स्वर्ग खोइये ते देवतें गी देने लेई। जिसलै बामन भगवान दा अवतार होया, बड़े सुंदर भगवान, निक्के जे भगवान बनियै आए, टिंड कढ़ाई दी, बोदी रक्खी दी, हत्था च सतली फड़ी दी, करमंडलू फड़े दा, निक्का जेहा कद्द, बड़े गै सैल भगवान। अज्ज आह्ले दिन आए ते भगवान आखन लगे माता गी, "माता, किस लेई मिगी याद कीता?" माता आखा दी, "मेरे पुत्तर दर-बदर खज्जल होआ दे, उं'दे कोलूं स्वर्ग खोही लेदा राजे बलि ने। राजे बलि दा तिन्नें लोकें उप्पर राज होई गेदा ते मेरे पुत्तरें गी राज वापस देओ।" तो राजा बलि जग करा दे हे नर्मदा नदी दे किनारे, अमरकंटक, जित्थे ओमकारेश्वर भगवान। नर्मदा दे किनारे इक ज्योतिर्लिंग ऐ जिसदा नां ओमकारेश्वर ऐ। ओमकारेश्वर भगवान साक्षात उत्थे ज्योति रूप च न, कोल नर्मदा नदी बगा दी। ओमकारेश्वर दा बी नाम सिमरन करने कन्नै बंदे दे पाप खत्म होंदे। आखदे न इक बारी ओमकारेश्वर जेह्ड़ा विंध्य पर्वत उप्पर, विंध्य पर्वत ते कोल नर्मदा नदी बगा दी। नर्मदा दा जल बड़ा पवित्र ऐ। नर्मदा दे दर्शन करने कन्नै गै इंसान दे पाप होई जंदे, आखदे पाप धुची जंदे। उस्सा समें इक बारी विंध्य पर्वत दे घर देव ऋषि नारद गे। विंध्य पर्वत। तो विंध्य पर्वत ने नारद दा बड़ा स्वागत कीता, आरती कीती, पूजा कीती, क्योंकि संत घर आए। संत ते भगवान गै होंदे भाई, भगवान दा गै रूप होंदे। संत घर आई जान ते समझी लैना भगवान दा गै। उस पर्वत ने पैह्ले दंडवत प्रणाम कीता, फिर आरती कीती, पूजा कीती, सैल विश्राम, पानी शानी पलाइयै, फिर विंध्य पर्वत ने पुच्छेआ नारद गी, "गुरु जी, मेरे कोलू कोई सुखी बंदा इस संसार च है? मैं बड़ा सुखी आं। मेरे कोल नर्मदा नदी बगा दी, कावेरी नदी बगा दी, बड़े बड़े ऋषि मुनि मेरे उप्पर बेहियै तपस्या करा दे। मेरे कोलू कोई अच्छा बंदा है जिदे घर इन्ने संत न?" तो देव ऋषि नारद ने सोचेआ, इस पर्वत गी हंकार होई। तो देव ऋषि नारद ने इयां लंबा सांस खिच्चेआ। विंध्य पर्वत आखन लगा कि नारद जी, तुसें लंबा सांस की खिच्चेआ? मेरे कोलू कोई सुखी बंदा है होर? होर कोई पर्वत मेरे कोलू सुखी है? उन्न आखेआ, तेरे कोलू सुखी ऐ मेरू पर्वत, जिदी सूरज पकरमा करा दा, तारे पकरमा करा दे, चंद्रमा पकरमा करा दा, नव ग्रह पकरमा करा दे, तेरी भी कोई पकरमा करा दा? बस, इन्नी गल्ल आखियै देव ऋषि नारद जेह्ड़े ब्रह्मा जी जेह्दे उप्पर वास करदे, जेह्दे च ब्रह्मपुरी बनी दी मेरू पर्वत दे उप्पर, सुमेरू पर्वत उप्पर, उस मौके नारद नारायण नारायण करियै चली गे ते जेह्ड़े विंध्य पर्वत हे, उ'नेंगी चिंता लगी पेई। चिंता जेह्ड़ी ना, एह् चिंता दा लाज जेह्ड़ा, एह् उसदी दवाई बी है नहीं। दवाई बी चिंता नहीं दूर करी सकदी, वैद रोगी बी चिंता नहीं दूर करी सकदे। चिंता बंदे गी अंदरा सकांदी रौंह्दी, जलांदी रौंह्दी, और चिंता बंदे गी सौन नहीं दिंदी, चिंता बंदे गी भुक्ख नहीं लग्गन दिंदी। उस पर्वत गी चिंता लग्गी, कैली कि मेरे कोलू कोई सुखी बंदा ऐ, एह् चिंता लग्गी। मेरे कोलू कोई बड्डा बंदा ऐ, एह् चिंता लग्गी। एह् बी चिंता ऐ कि मी गरीब आं, अगला अमीर ऐ, एह् बी चिंता केईं बारी बंदे गी लग्गी जंदी। एह् बी चिंता लग्गी जंदी, मी दुखी आं, अगला सुखी ऐ, एह् बी चिंता लग्गी जंदी। और चिंता जेह्ड़ी बंदे गी परेशान करी, ओह् पर्वत बी चिंता करन लगी पे। केह् करन लगा? आखन लगा, "मी कुदी शरण च जां जेह्दे कन्नै मी सारें कोलू श्रेष्ठ बनी जां?" ते उन्न शंकर भगवान दी शरण लेई, महादेव दे भगवान। ओह् बेहियै ते शिव जी दे भक्ति कर लगी पे, शंकर भगवान दी भक्ति च लग्गी। उन्न सोचेआ, महादेव कोलू बड्डा कोई देवता कोई निं ऐ, शिव जी कोलू कोई बड्डा देव ते कोई है निं। उस पर्वत ने, जित्थे नर्मदा नदी बगदी ऐ, उस पर्वत ने शंकर भगवान दा पूजन शुरू करी ओड़ेआ। शंकर भगवान दा पूजन भी बंदे दी हर इक कामना गी पूरा करदा। शंकर भगवान दा पूजन भी बंदे दे दुख दलिद्दर दूर करदा, क्योंकि ओह् महादेव भगवान। तो जिसलै शंकर भगवान दा पूजन शुरू करी ओड़ेआ, शंकर भगवान प्रकट होई गे। अज्ज भी उत्थे प्रकट हैन ज्योति रूप च, जेह्दा नाम ओमकारेश्वर। शंकर भगवान उस शिवलिंग च प्रकट होई। आखन लगे, "बिंदे पर्वत, तू मेरी बड़ी तपस्या कीती ऐ, कुछ मंग।" कैह्दे लेई मंगेआ? उन्नै आखेआ, "प्रभु, मैं बड़ा दुखी आं, मिगी सारे कोलू महान बनाई ओड़ो। मेरू पर्वत दी सारे देवता पकरमा करदे ते मेरी कोई निं करदा। मी ओह्दे कोलू बी उच्चा जाना।" शिव जी ने आशीर्वाद देई ओड़ेआ, "ठीक ऐ, तू ओह्दे कोलू बी उच्चा होई जागा।" लगा दिनों दिन बधन, लगा बधन, लगा बधन। उन्न सूरजा गी गै रोकी ओड़ेआ, सूरजा दी रोशनी रोकी ओड़ी। तां आखदे ना, गुरु होना बड़ा जरूरी। जे गुरु निं ना बंदे दा होवे, ते बंदा फिर केईं बारी कोई चीज बंदे दे कोल आई जाए ते बंदा ओह्दा दुरुपयोग कर लेई पौंदा। ते गुरु कोल होवे ते हर इक चीज, अगर पैसा बी कोल होवे ते ओह् बी बंदा सदुपयोग च लांदा, जोर बी होवे ते ओह् बी सदुपयोग च लांदा। कुछ बी बंदे कोल होवे ना ते ओह् फिर ओह्दा सदुपयोग करदा। ते जे गुरु नेईं होवे ते कोई बी चीज बंदे कोल आई जाए ना, ओह् फिर बंदा ओह्दा दुरुपयोग कर लेई पौंदा। जिसलै दुरुपयोग करदा ते बंदे कोल ओह् चीज खत्म होई जंदी। इस करियै गुरु हर कम्म च होना जरूरी। बिंदे दा गुरु कोई नेईं। लगा बधन, लगा बधन, लगा बधन, इन्ना बधी गेआ कि उन्न सूरज गै रोकी ओड़ेआ। उन्न इस संसार दी गति गै रोकी ओड़ेआ, उल्टा दुनिया गी कश्ट होन लगी पेआ। ते जेह्ड़ा कुसै गी कश्ट देवे, ओह्दा केह् फायदा ऐ बड्डा होने दा? बड्डा होने दा ते फायदा ऐ कि कुसै गी फायदा होवे, कुसै गी मजा आवे। ते जे बड्डा बनियै कुसै गी नुकसान दित्ता जां कुसै गी परेशान कीता, ते ओह्दा बड्डा होने दा कोई फायदा ही निं ऐ। ओह् इन्ना बड्डा होई गेआ कि उन्न उल्टा संसार दे कम्म सारे रोकी ओड़े। हाहाकार मची गेई, जिसलै रात गै रौह्नी, दिन चढ़ना गै निं, सूरजा गी गै रोकी ओड़ेआ उन्न। भई मेरी बी परिक्रमा करे। तो भक्ति करियै बंदा बड्डा बनदा, पूजा करियै बंदा बड्डा बनदा, बंदा दुख करियै थोड़े बंदा बड्डा बनदा। दुख करियै सगुआं बंदा निक्का रौंह्दा, बड्डा निं बनदा। इस करियै बिंदे पर्वत ने सुमेरु दा दुख कीता। तो जिसलै फिर ओह्, हून भगवान देवता जेह्ड़े, उ'नें ते भई वरदान देना गै होंदा जिसलै बंदा भक्ति करदा। जिस समें सारे देवता भगवान कोल गे, आखन लगे, "प्रभु, इसी तुसें केह् वरदान देई ओड़ेआ? दिनों दिन बधा दे न, सूरज दी रोशनी रोकी ओड़ी।" उन्न आखेआ कि इसी इ'यां करो, एह्दे गुरु कोल जाओ। ओह्दे गुरु हे अगस्त मुनि। ते गुरु ते बनाए दे हे, कदें गुरु दे दर्शन नेईं कीते, कदें गुरु दा सत्संग नेईं कीता। छड़ा गुरु बनाने कन्नै केह् होना? जे गुरु बनाने दे बाद च गुरु दा संग नेईं कीता, गुरु दे दर्शन नेईं कीते, गुरु कोलू कोई गल्लां चार सिक्खियां नेईं, ते ओह्दा गुरु बनाने दा कोई फायदा होंदा केह्? ओह्दा कोई बनाने दा फायदा नेईं। ओह् ते गल्ल कबीर ने बी पुच्छी ही, कुसै ने पुच्छी ही कबीर गी कि "महाराज, गुरु बनाइयै ते जरूर ऐ सत्संग सुनना?" उन्न आखेआ, "जरूर ऐ सुनना।" क्योंकि गुरु बनाने दे, नाम लैने दे बाद सत्संग सुनने कन्नै नाम मजबूत होंदा, बंदे दा अंदर विकार निं कोई आंदा। ते उस्सै मौके फिर उ'नें अगस्त मुनि गी भेजेआ देवते। जिसलै अगस्त मुनि गे ते हून गुरु महाराज आए, ओह् इ'यां लेटियै ते प्रणाम करन लगा बिंदे गिरी पर। ते गुरु गी भेजे दा गै देवतें हे। जिसलै उ'नें प्रणाम कीता ते गुरु ने आखेआ, "इन्ना चिर इत्थै लेटी रौहेआं, जिन्ना चिर मी दक्खन पासै जा दा, मी बापस निं आया, तू खड़ा निं होएआं।" ते ओह् अगस्त मुनि दक्खन पासै चली गे, साउथ पासै चली गे। अगस्त मुनि साउथ च रौंह्दे हे, जित्थै राम जी ने रावण गी मारेआ ना, उत्थै अगस्त मुनि रौंह्दे हे। साउथ पासै चली गे। ओह् पर्वत अज्ज धोड़ी लेटे दा, ओह् खड़ा ही निं होआ। ते गुरु मिगी आखी गेदा भई लेटी रौहेआं जिन्ने धोड़ी मी बापस निं आया। गुरु वापस निं आया। जि'यां तुसें दिक्खेआ निं ऐ, ज्वाला माता कदें गे निं ऐ, ज्वाला माता अज्ज बी ओह् पानी उब्बला दा। क्योंकि जिसलै गुरु गोरखनाथ 1.25 लक्ख साधु लेइयै आए ना, ते ज्वाला मैया जेह्ड़ी, ज्वाला मैया आखन लगी, "साधु जी, मेरे घर खिचड़ी खाइयै जाएओ, मेरे घर प्रसाद पाइयै जाएओ।" ते गुरुएं आखेआ, गुरु गोरखनाथ ने आखेआ कि तुस खिचड़ी बनाओ ते अस आए जंगल पान स्नान करियै। ते ओह् गुरु गोरखनाथ आए निं, ओह् पानी अजें बी उब्बली जा दा। ज्वाला माता तुस जाएओ, पानी अजें बी उब्बला दा, इ'यां खरपा दा पानी। माता ज्वाला उं'दे साधुएं लेई रुट्टी बना दी ऐ, लेकिन साधु वापस निं आए। इ'यां गै अगस्त मुनि वापस निं आए। ऐ पानी उब्बला दा ओह्, पर जिसलै ओह् साधु इ'यां सुट्टदे ते पानी ओह् ठंडा होई जंदा। ओह् माता ने खिचड़ी लेई रक्खे दा हा ते साधुएं गी खिचड़ी खलानी। साधु सेवा जेह्ड़ी कीती दी ना, एह् कदें बिरथा निं जंदी। साधु सेवा दा बहुत फायदा। सतसंग दे विच बैह के कसमां खावांगे, बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बैह के कसमां खावांगे, बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बैह के कसमां खावांगे, बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बैह के कसमां खावांगे, बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। गंढां प्रेम दियां पक्कियां नै। गंढां प्रेम दियां पक्कियां नै। ओ गंढां प्रेम दियां पक्कियां नै। गंढां प्रेम दियां पक्कियां नै। ओ कोई भामें लख तोड़े, असां ला लेइयां पक्कियां नै। असां ला लेइयां पक्कियां नै। ओ इन्हां गंढां नूं होर we कस के लावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ इन्हां गंढां नूं होर we कस के लावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां बैठ के कसमां खावांगे, बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो। सतसंग जानदे न। ओ जेड़े सतसंग जानदे न। जेड़े सतसंग जानदे न। जेड़े सतसंग जानदे न। ओ जीवन अपने नूं तां सफल बनांदे न। ओ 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 असां भी अपना जीवन सफल बनावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। ओए असां भी अपना जीवन सफल बनावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। गुरु चरनां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। जय हो। हरि बोल। डूंघा प्रेम दा सागर। डूंघा प्रेम दा सागर। डूंघा प्रेम दा सागर। डूंघा प्रेम दा सागर। ओ जिन्हां विच छाल मारी, उन्हां भर लई गागर। उन्हां भर लई गागर। ओ असां भी अपनी गागर भर लै जावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। ओ असां भी अपनी गागर भर लै जावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। गुरु चरनां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। ओ सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा, तोड़ निभावांगे। जय हो। हरि बोल। हरि बोल। जग रुसदा ते रुस जावे। जग रुसदा ते रुस जावे। ओ जग रुसदा ते रुस जावे। जग रुसदा ते रुस जावे। ओ जग दी परवाह कोई ना, मेरा सतगुर ना रुस जावे। मेरा सतगुर ना रुस जावे। ओ असां भी अपना सतगुरु रोज मनावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। असां भी अपना सतगुरु कदे न रुसावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरनां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। बोलो शंकर भगवान की जय। तो बामन भगवान साक्षात नारायण दा अवतार, बड़ा सुंदर रूप। त्रिकालें दा समां, जिसले राजे बलि दी पूर्ण आहुति होन लगी यज्ञ दी, 12 साल लेई यज्ञ चला दा हा। अज्ज राजे दे यज्ञ दी पूर्ण आहुति ऐ। राजे ने पूर्ण आहुति देइयै ते ब्राह्मणें गी दक्षिणा देनी ऐ। इन्ने धड़ी भगवान ब्राह्मण बनी आए। दिक्खो, हिरण्याक्ष गी भगवान ने मारेआ वराह रूप धारी, हिरण्यकशिपु गी मारेआ नरसिंह रूप धारी, रावण गी मारेआ बलि रूप धारी, कंस गी मारेआ कृष्ण रूप धारी, पर राजे बलि गी भगवान ने मारेआ नेईं, क्योंकि ओह् अच्छा कर्म करा दा। अच्छा कर्म करने आह्ला गी भगवान ने मारेआ नेईं, भगवान उसी ठग्गन चली गे। बड़ा सुंदर रूप धारेआ। जिसलै ओह् पूर्ण आहुति गुरु महाराज आखा दे देओ, गुरु शुक्राचार्य, इन्ने धड़ी दरवाजे च आवाज आई, "भिक्षां देहि।" बड़ी सुंदर आवाज, "भिक्षां देहि।" राजा बलि आखा दा, "गुरु जी, 2 मिनट रुको हो।" दरवाजे च आवाज आवा दी, कोई भिक्षा लैन आए दा ब्राह्मण। ते जेह्ड़ा बगैर सद्दे ब्राह्मण आया ऐ, ओह् भगवान। गुरु आखा दा, "नेईं, पैह्ले एह् कम्म करी लै, पैह्ले पूर्ण आहुति देई लै।" उन्नै आखेआ, "नेईं गुरु जी, पैह्ले मी जेह्ड़ा भिक्षा मंगन आए दा, उसी भिक्षा देई लै।" ओह् भगवान ठग्गन आए दा, राजे बलि कोलू सब कुछ खोह्न आए दा। राजे बलि गी बी थोह्ड़ा जेहा अभिमान होई गेदा हा कि मियें मियें, हून मेरे सुआ दूआ कोई नेईं। ते जिसले बंदे गी एह् चीज आई जंदी ना कि मेरे सुआ, मेरे कोलू बड्डा कोई नेईं, मेरे कोलू अमीर कोई नेईं, ते फिर भगवान ओह्दे कोलू खोही बी लैंदा भाई, दिंदा बी उ'ऐ ऐ ते खोंदा बी उ'ऐ। जिन्ना चिर बंदा उस चीज दा सदुपयोग करदा रौंह्दा, कदें घाटा निं पौंदा बंदे गी। बंदे गी घाटा उस दिन कोलू पौन लगदा जिस दिन बंदा परमात्मा दी नेकी गी भुल्ली जंदा। तो आखदे राजा बलि उट्ठेआ, दरोआजे च गेआ ते दिक्खेआ ते अग्गें इक निक्का जेहा ब्राह्मण खड़ोते दा, बड़ा सुंदर ब्राह्मण, बड़ी मिट्ठी आवाज, सुरीली आवाज, निक्की निक्कियां खड़ावां, निक्के निक्के पैर, हत्था च सतड़ी, करमंडलू, कृष्ण भगवान गै आई गेदा, मत्थे उप्पर तिलक लग्गे दा। राजे बलि ने जिसले छोटा जेहा ब्राह्मण दिक्खेआ, राजा बलि मोहित होई गेआ, सब कुछ भुल्ली गेआ। राजा बलि आखन लगा, "अपनी पत्नी गी जल्दी लेई आ परात, इस ब्राह्मण दे पैर धोई लैचे, इस ब्राह्मण दी आरती करी लैचे, पूजा करी लैचे।" कैली के ब्राह्मण दा पैर धोना ते गऊ दान करने दा फल बराबर होई जंदा। इ'यै दिन हा अज्ज आह्ला, इ'यै टैम हा। फटोफट ओह्दी घरै आह्ली परात लेई आई, लोटा लेई आई। राजे बलि ने पैह्ले पैर धोते बामन भगवान दे, फिर आरती कीती, पूजा कीती, फिर हत्थ जोड़ियै पुच्छेआ कि हे ब्राह्मण देवता, मैं दस्सो थुआड़ी केह् सेवा करां? सेवा ओह् होंदी जेह्ड़ी पुच्छियै कीती जाए। जेह्ड़ी पुच्छियै सेवा करनी, उस सेवा दा फल मता होंदा। एह् निं कि अगला बंदा रुट्टी गी रज्ज लाई आया ते तुस बदोबदी आखो, "इक भठोरा खाओ, इक भठोरा खाओ," ते उल्टा उसी बमार करी ओड़ो, ओह् सेवा निं। हैं? पैह्ले पुच्छना होंदा कि महाराज जी, केह् सेवा करचै? चाह् पीगे ओ, पानी पीगे ओ, रुट्टी खागे ओ? एह् निं कि अगले गी भुक्ख लग्गी दी ऐ ते तुस चाह् गै पले पले ओह्दे अग्गें धरो। मतलब, ओह् सेवा निं, सेवा पुच्छी होंदी। राजे बलि ने गल्ल आखी कि ब्राह्मण देवता, मिगी निं पता कि तुसें केह् जरूरत ऐ, दस्सो, में थुआड़ी केह् सेवा करां? कोई सुन्ना देआं तुसें, कोई चांदी देआं, कोई हीरे मोतियें दा थाल देआं, कुछ बी, कोई गवां चाहिदियां, कोई भूमि, जो बी चाहिदा दस्सो, क्योंकि अज्ज मेरा जग पूर्ण होआ, अज्ज मेरा जग संपूर्ण होआ, अज्ज मैं हर ब्राह्मण गी संतुष्ट करना ऐ। मंगो जो कुछ मंगना। बामन भगवान आखा दे, राजा, ना मिगी मोती चाहिदे, ना मिगी हीरे चाहिदे, ना मिगी सुन्ना चाहिदा, ना मिगी तेरियां गवां चाहिदियां। राजा बलि आखा दा, इन्ना संतुष्ट ब्राह्मण ऐ, निक्का जेहा, इन्ना संतुष्ट। पर राजे बलि निं पता कि भगवान आई गेदा मेरे कोल। हैनी पता लग्गा दा कि भगवान आई गे। जेह्ड़े गुरु शुक्राचार्य दिक्खा दे न पिच्छों कि इन्ना संतोषी ब्राह्मण, इन्ना सबर आह्ला ब्राह्मण, एह् विष्णु ते निं आई गेदा कुतै देवतें दा कम्म बनान, हैं? तो राजा बलि गी पिच्छू दा आवाज आई गुरु दी। गुरु आखा दे, राजा, इसी कुछ बी दान निं करेआं, एह् कोई ठग लग्गा दा मिगी। कैली? एह् देवतें दा कम्म बनान ही आए दा। अज्ज दीपावली आ, इसी मत दान करेआं। एह् पक्का कोई विष्णु आए दा ही निक्का जेहा बनियै, इन्न सब कुछ लेई जाना। उन्न आखेआ, नेईं गुरु जी, इन्न केह् लेई जाना? मैं त्रै लोक दा राजा, इन्नी संपत्ति ऐ मेरे कोल, इन्ना सब कुछ ऐ, केह् लेइयै जाग बेचारा एह्? ते गुरु जी हुन घर आए दा ऐ, पैह्ले मैं पुच्छियै लैं केह् लैना। उन्न आखेआ, मिगी मता निं चाहिदा राजा, मिगी सिर्फ तू त्रै पैर नापियै ते धरती देई ओड़ना। त्रै पैर नापियै मिगी भूमि दान करी ओड़। राजा बलि ने गड़ाका मारेआ ते हस्सेआ। आखा दा, ओह् त्रै पैर धरती मी अपने पैरें कन्नै नापनी ऐ, कुसा दे पैरें कन्नै निं। उन्न आखेआ, यार, इन्नी इन्नी ते तेरी दलांग ऐ ते निक्के निक्के तेरे पैर, इन्ने सोह्ने कोमल तेरे पैर, इन्नी मिट्ठी तेरी वाणी। मड़ा, राजे बलि दे घर आनियै ते एह् जेह्ड़ा थोह्ड़ा जेहा मंगा दे ते तूं मिगी शर्मिंदा करा दा। लोक केह् आखङन, राजा बलि एड्डा बड़ा राजा ते केह् मंगेआ तूं ते मेरी बेइज्जती करा दा। कोई शैल मंग कुछ। उन्न आखेआ, राजन, ब्राह्मण जेह्ड़ा ओह् संतोषी गै होना चाहिदा, ओह् लालची निं होना चाहिदा। हैं? ते तूं मता निं, मेरे कोल कोई कुटिया बनाने वास्ते जगह निं, ते मेरा निक्का जेहा कद ऐ, चलो मैं त्र'ऊं पैरें च नापियै कोई कुटिया बनाइयै ते माला जपी लै करङ, भजन बी करी लै करङ। इस करियै मिगी मता निं चाहिदा, मिगी त्रै पैर धरती चाहिदी। तो राजे बलि ने जिसलै इन्नी गल्ल आखी, राजा बलि खानदानी घरा दा। राजे बलि दा पिता जेह्ड़ा बरोचन हा ना, उन्न बी अपना सिर दान करी ओड़ेआ हा इंदर गी। प्रहलाद बी खूब दानी ही ओह्दा बाबा। एह् खून दा बी असर होंदा कुछ। जेह्ड़ा राजे बलि दा पिता हा बरोचन, ओह् बी बड़ा गै दानी हा, बड़ा दानी। इन्ना दान करदा हा ओह् बी कि आखदे इंदर गी खतरा होई गेआ। इन्ना दान करा दा, कुतै मेरी कुर्सी गै निं चली जाए स्वर्गा दे राजा। ते देवते बी जेह्ड़े ओह् डरदे, जेह्ड़ा कोई अच्छा कर्म करा दा होवे ना, ओह्दे कोल डरदे न भी साढ़े अग्गें निं लंघी जाए। ते इंदर बी उसलै ब्राह्मण बनियै ते राजे बलि दे पिता कोल आया, ब्राह्मण बनियै। बेस ब्राह्मण दा बनाए दा हा। ते बरोचन गी आखन लगा, राजे बलि गी आखन लगा, प्रहलाद दे पुत्तर गी आखन लगा, "मैं ब्राह्मण बनियै तेरे कोलू मंगन आया।" उन्नै आखेआ, "बरोचन दे घर कोई कमी ऐ? जो मंगना सो मंग।" इंद्र आखन लगा, "मंगना केह् ऐ? मिगी तेरी मुंडी चाहिदी।" कैली भला? जे ओकड़ा जग ओह्दा पूरा होई जंदा ना, दक्षिणा च मिगी तेरी मुंडी, ओह् जग पूरा होई जंदा ते फिर इंद्र दी जगह उन्न बेही जाना। ते उन्न सोचेआ, "मी एह्दा जग निं पूरा होन देना, जग पूरा होने कोलू पैह्ले गै मी इसी मार।" उन्न आखेआ, "मी ब्राह्मण बनियै आया, सुनेआ कि तूं ना निं करदा, मिगी मुंडी दान करी ओड़।" जिसलै उन्न आखेआ, "मुंडी देई ओड़," बलि दे पिता गी इंद्र ने आखेआ, स्वर्ग दे राजे, उन्न आखेआ, "मुंडी मंगन तूं ब्राह्मण निं होई सकदा, तूं ब्राह्मण होई गै निं सकदा, तूं कोई कसाई ऐ।" क्योंकि ब्राह्मण दा ते सुभाग निं होंदा मुंडियां मंगना। तूं ब्राह्मण होई गै निं सकदा। चलो, हून तूं ब्राह्मण बनियै आए दा, ओह् ते तुगी मी देंग, पर सच्च दस्स, तूं कोई छल कपट करने आह्ला इंद्र ते निं ऐ? क्योंकि ब्राह्मण मुंडियां निं मंगदे, मुंडियां मंगदा, इसदा मतलब तूं। ते उस समें ओह्दे पिता ने ब्राह्मण बनियै उसी मुंडी दान करी ओड़ी। इन्ना दान, ओह्दा गै पुत्तर बलि ही, ओह् घट्ट होई सकदा? तो बलि ने आखेआ, "ठीक ऐ गुरु जी, ठीक ऐ, ब्राह्मण देवता ऐ ते तुस निक्का रेह् ओ, कि मंगेआ तुसें कुछ बी हैनी, पर जे तुसें त्रै पैर गै धरती चाहिदी ते मंगो।" दियाली दा दिन है, शुभ दिन है, सोचन लगा, अज्ज दान देना अच्छी गल्ल ऐ। उस्सै मौके राजे बलि गी गुरु ने बड़ा रोकेआ, "नेईं देआं, नेईं देआं।" गुरु शुक्राचार्य ने उन्नै आखेआ, "एह् भगवान ही, एह् बंदा निं हो।" पर राजा निं मन्नेआ। आखन लगा, "गुरु जी, दान देना कोई माड़ी गल्ल ऐ? दान देना अच्छी गल्ल ऐ।" ते उन्नै आखेआ, "जे तूं फिर दान देगा मिगी पुच्छे बगैर, ते तेरे पर कोई संकट आई जाना ऐ।" उन्नै आखेआ, "गुरु जी, आवे संकट आंदा ऐ ते, पर हून ब्राह्मण मी घरा खाल्ली निं जान देना।" ते उस्सै मौके उन्नै आखेआ, "फिर संकल्प करियै दान दे।" ते लोटा लेआ पानिया दा राजे बलि ने, जि'यां लोटा लेआ ना, ते बामन भगवान दी तली पर धरन लगा पानी। ते गुरु शुक्राचार्य सेही करी गेदा हा, गुरु शुक्राचार्य गी ओह् शंख चक्र गदा पद्मधारी नारायण दे दर्शन होआ दे। गुरु शुक्राचार्य जिसलै अक्खां बंद करियै दिखदे ते उसी भगवान लब्भा दा हा पूरा, सुदर्शन चक्र फड़े दा। ते राजे बलि गी ब्राह्मण लब्भा दा। गुरु शुक्राचार्य गी पता हा कि इन्न मेरे जजमान कोलू सब कुछ खोइयै लेई जाना, ते जजमान गै गरीब होई गेआ ते मी ग्यासन कुत्थूं खांग? ओह् ते रोका दा हा, पर ओह् मुड़ेआ निं, गुरु दे आखे निं लग्गा। जिसलै गुरु दे आखे निं लग्गा ते उन्न जि'यां पानी धरन लगा ना, ते गुरु लोटे दे बिच जाई बड़ेआ। जिसलै गुरु लोटे च जाई बड़ेआ कि में पानी गै निं एह्दे हत्था पर औन देना। ते जिसलै ओह् लोटे बिच दिक्खा दा हा ते उन्नै आखेआ, बामन भगवान गी राजा बलि आखा दा, "पानी निं आवा दा, पानिया दा लोटा भरोचे दा ऐ।" उन्नै आखेआ, "होई सकदा कुछ फसे दा होवे बिच।" ते फसे दा निं ही, अग्गें गुरु बैठे दा। दिक्खो, गुरु कुत्थूं सिद्धा बचांदा चेले गी। लोटे च जाई बड़ेआ गुरु चेले गी बचाने वास्ते। पर जे चेला बचना गै निं चाहे ते उत्थै गुरु केह् करे? उस्सै मौके भगवान ने आखेआ, "एल्लै सूआ ते एह्दे बिच मार, होई सकदा कोई बर्फ बुर्फ अग्गें आई गेदी होवे।" ते ओह् गुरु दा अग्गें हे डेला, गुरु हू दिक्खा दा बिच्चा। जि'यां उन्न सूआ मारेआ ना, ओह् गुरु दे डेले च जाई लग्गा। जिसलै डेले च लग्गा ते लहुआ दी धार बाहर आई गेई। गुरु लोटे च तड़फदा तड़फदा बाहर आई, आखन लगा, "राजा बलि, तेरा जाए बेड़ा गर्क, तू अपना गुरु अन्ना करी ओड़ेआ, काना करी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "गुरु जी, तुस लोटे च केह् लैन गे?" उन्नै आखेआ, "तुगी बचान गेआ हा, एह् जिसी तू दान देआ दा त्रै पैर धरती, एह् ते विष्णु ऐ, एह् ते कृष्ण भगवान ऐ, एह् मनुक्ख होई सकदा ऐ? इसी ते देवतें भेजे दा ऐ तेरे कोल सब कुछ खोने लेई, तुगी बचान गेआ हा, अजें बी तुगी मैं आखा दा नेईं देआं।" उन्नै आखेआ, "गुरु जी।" भगवान ने आखेआ, "सना शुक्राचार्य, तू एह्दा गुरु आ ते मैं तेरा बी गुरु आं। सना, पाई लेई सजा। जेह्ड़ा बंदा कुसै गी दान दिंदे रोके, उस बंदे गी दूए जन्म च काना होइयै आने पौंदा। कैली के दान दिंदे कदें निं रोकना, जे देआ दा कोई ते उसी देन देना, रोकना निं, उसी सजा मिलदी ऐ। इस करियै तू दान दिंदे रोकेआ, ओह् दान करा दा, तू उसी मना करा दा, इस करियै तुगी एह् सजा मिली कि तेरी इक अक्ख जेह्ड़ी ऐ, मैं बाहर कड्ढी ओड़ी ऐ, तू इक अक्ख आह्ला होई जा।" हैं? तो उस्सै मौके जि'यां राजे बलि ने ओह्दी तली पर जल सोड़ेआ, जल सोड़दे ओह् जेह्ड़ा निक्का जेहा ब्राह्मण हा, विराट होई गेआ। बोलो विराट भगवान की जय। जल औंदे गै तली उप्पर किड्डा रूप होई गेआ भगवान दा, सिर गै निं आकाश कन्नै जाई लग्गा, सिर आकाश कन्नै जाई लग्गा भगवान दा। भगवान बधदे जा दे, बधदे जा दे, बधदे जा दे, जिन्ने राक्षस हे डरदे गै नट्ठी गे कि चीज केह् ऐ। उस्सै मौके भगवान ने आखेआ, "हुन पैह्ला पैर पुट्टन लगा ई।" सारे देवता बी दिक्खा दे हे, सब दिक्खा दे हे भगवान दी लीला गी। भगवान ने पैह्ला कदम पुट्टेआ ते सारी धरती नापी ओड़ी। अज्ज हो दिन पैह्ले पैरा कन्नै सारी धरती नापी ओड़ी, जिन्नी धरती ही। 52 करोड़ योजन धरती इक कदम दलांग पुट्टी ते सारी नापी ओड़ी। उन्न आखेआ, "राजा बलि, एह् तेरा धरती उप्पर राज है, एह् हुन मेरा होई गेआ।" धरती बी नापी ओड़ी ऐ इक दलांगा कन्नै, अजें दो दलांगा बाकी न। होर कुत्थै तेरा राज? आखला, "महाराज, उप्पर आह्ले सत्त लोक बी मेरा राज ऐ, स्वर्ग ताड़ी।" भगवान ने जि'यां पैर उप्पर लेता ना, जि'यां पैर उप्पर लेता, लगा पैर उप्पर जान, लगा पैर उप्पर जान, सत्त लोक उप्पर पैर चली गे। स्वर्ग फाड़िए, जिसलै स्वर्ग फट्टा, भगवान दा पैर ब्रह्म लोक च जिसलै गेआ, ब्रह्म लोक च ब्रह्मा कमला दे फुल्ला पर बैठे दे, सप्त ऋषि बैठे दे, ब्रह्मा ने फटोफट उसलै भगवान दा पैर धोई लेआ। पैर धोइयै जल करमंडलुआ च पाई लेआ। ओह् जेह्ड़ा करमंडलुआ च जल पाया, उ'ऐ जल हरिद्वार आह्ली गंगा बनी। बोलो गंगा मैया की जय। बोलो गंगा मैया की जय। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होनगे, कोई कर्मां वाले होनगे। ओ साडे गुरां जी ने लाइयां न डेरियां। साडे गुरां जी ने लाइयां ने डेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। जय हो। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। जय हो। जेड़े रोज रोज सतसंग आमदे। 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 ओ तां मंगियां मुरादां पामदे। ओ तां मंगियां मुरादां पामदे। भामें आन मुसीबतां बथेरियां। भामें आन मुसीबतां बथेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। सुत्ते ते मैं हां जागदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओए लोक सुत्ते ते मैं हां जागदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ लोक सुत्ते ते मैं हां जागदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। जिसलै लोक सौंदे ना ते संत उसलै जागदे। जिसलै दुनिया सौंदी ते संत जागन लगी पौंदे। उसलै सन्नाटा छाए दा होंदा ना, संत फिर उसलै भजन करदे मालक दा। बड़े नंद कन्नै उसलै मालक दे भजन दा मजा औंदा। जिसलै दुनिया सौंदी, स्हेई मजा उसलै औंदा। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओए तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ भावें कूंज गली दे विच फेरियां, भावां कूंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होणगे, कोई कर्मां वाले होणगे। ओ साडे गुरां जी ने लाइयां न डेरियां। साडे गुरां जी ने लाइयां न डेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। जय हो। हरि बोल। जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो। अंत समां तेरा आएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। ओए छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। ओ पावां कूंज गली दे विच फेरियां, पावां कूंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल। जय हो। हरि बोल। सारे देवते, ऋषियें, ब्रह्मा ने भगवान दा पैर धोई लेआ। जिसलै भगवान दा पैर उप्पर गेआ ना, स्वर्ग फट्टेआ। एह् जेह्ड़ी गंगा पैह्ले स्वर्ग बिच बगदी ही, उसलै इस धरती पर नहीं है एह् गंगा। स्वर्ग फट्टेआ ते गंगा धरती पर आई। पैरा कन्नै भगवान ने धरती दबाई ते गंगा पताल दे बिच गेई। त्र'ऊं लोकें बिच एह् गंगा बगा दी। धरती पर मनुक्ख गी पवित्र करा दी, स्वर्ग बिच देवते स्नान करा दे, और पताल बिच भोगवती खुआंदी ऐ। इत्थे भागीरथी खुआंदी ऐ, उप्पर अलकनंदा खुआंदी ऐ। त्रै रूप न इस गंगा दे। और उस समय जिसले भगवान ने राजे बलि कोलूं अज्ज सब कुछ खोई लेआ, भगवान ने आख्या, "सज्जना, तू आखदा हा मैं बड़ा अमीर बंदा, मेरे कोलूं हीरे दियां थालियां लै, मोतियें दियां थालियां लै, सुन्ना लै, गवां लै, दस्स हां हून त्रीया पैर कुत्थै रक्खां? केह् रेहा ई हून तेरे कोल?" इस करियै भगवान कोलू बड्डा कोई नहीं। जो कुछ साढ़े कोल ऐ, भगवान दा प्रसाद ऐ, उसी प्रसाद समझियै ते भोगना। भगवान ने आख्या, "दस, तू दुनिया दा अमीर बंदा हा, हून तेरे कोल केह् रेहा ऐ? दस, हून तीसरा पैर कुत्थै रक्खां? जां ते दान पूरा कर ते जां नरक जाने दी त्यारी कर।" खैर, नरक थोड़े भेजदा हा भगवान उसी, दानी बंदा कदें नरक नहीं जंदा। भगवान इ'यां पैह्ले डरा दे, जिसलै बंदा भगवान दे लागै पुजदा ते भगवान उसी डरांदे बी हैन, भला पिच्छे हटी जाए। पिच्छे हटाने दी कोशिश करदे। भगवान आखदे, "मेरा नाम जपने आह्ले गी मैं सब कुछ दिन्ना, पर मैं भक्ति नहीं दिंदा। भक्ति उसी दिन्ना फिर जेह्ड़ा भलेआं गै मेरा लड़ नहीं छोड़दा।" भलेआं लड़। जिसलै तुस भगवान दा नाम जपगे ओ ना, ते थुआड़े कम्मां बिच देवतें बी विघ्न पाना, देवतें बी विघ्न पाना। जिसलै थुआड़ी भक्ति थोड़ी जेही उप्पर गेई ना, ते देवतें बी तुसें गी भक्ति च विघ्न पाना कि साढ़े उप्पर नहीं चली जाए। देवते बी नहीं बंदे कोलू, अपने कोलू उप्पर जान दिंदे, ओह् बी चांह्दे साढ़ी गै पूजा करदे रौह्न। ते जिसलै तुस देवतें दे बी उप्पर चली जागे ओ ना, फिर तुसें गी जेह्ड़े सिद्ध न, जेह्ड़े रिद्धियें सिद्धियें आह्ले योगी उप्पर गेदे न, ओह् बी फिर विघ्न पांदे कि हून एह् साढ़े उप्पर बी जान लगा ऐ। ते भक्ति आह्ला बंदा सारें दे उप्पर लंघियै ते भगवान गी प्राप्त करी लैंदा। फिर सिद्ध बी विघ्न पांदे, कोई शरीर गी रोग लग्गी जाग, कोई शरीर गी बमारी लग्गी जाग, डरान लगी पे लोक, "यार, छोड़ परे भगवान दा नां, तू केह्ड़ा सुख पा दा?" एह् देवते बी इ'यै लेहा कम्म करन लगी पौंदे। जां कोई दुख बड़ा बड्डा आई जाग, "यार, तू कैह्में भगवान दा नां लै दा, तुगी केह्ड़ा सुख लब्भा दा?" एह् देवतें दे विघ्न होंदे। पर जेह्ड़े भगत होंदे, ओह् पिच्छे निं हटदे, क्योंकि उ'नेंगी सुआद पेई गेदा होंदा भगवान दे नां। ते राजा बलि गी भगवान आखा दे, "सना हून भाई, त्रीया पैर जे मी कुत्थै रक्खां? जां ते दान पूरा कर ते जां नरका गी जा।" नरका दा डर दस्सेआ भगवान ने। जिसलै नरका गी जाने आह्ला आखेआ ना, ते राजा बलि हत्थ जोड़ियै ते रोई पेआ भगवान दे अग्गें। सामने दिखदा ते भगवान गै भगवान। भगवान दा कोई पता ही नहीं लग्गा दा केड्डा भगवान, जि'यां गीता च दस्से दा ना, इ'यै लेहा भगवान होई। राजा बलि इ'यां ओह्दे सामने जि'यां इक कीड़ा होंदा। राक्षस बाकी आह्ले ते डरदे गै नट्ठी गे ओह्दे भैनां भ्राऽ ते। भगवान ने आखेआ, "सना त्रीया पैर।" आखन लगा, "भगवान, हून मैं तेरा आं, चाहे नरका च सुट्ट, चाहे स्वर्गा च सुट्ट, चाहे बंदी बना, चाहे जेला च सुट्ट, चाहे जित्थै सुट्टना ही सुट्ट, हून मैं तेरा आं, तेरे सिवा मैं हून कुसा दा नहीं ऐ।" भगवान ने घोटियै गले लाई लेआ। उन्नै आखेआ, "सज्जना, बस जिसलै बंदा मेरा होई जाए ते ओह्दा डर गै खत्म होई जंदा, फिर उसी कोई डर नहीं रौंह्दा। भगवान ने आखेआ, "हुन फिर इ'यां करना तुगी में, दानी बंदे गी ते कदें मी डोबी नहीं सकदा, तू दान दित्ता मिगी। हून इत्थै इक मर्यादा खत्म होआ दी ऐ, देवतें गी में स्वर्ग देना वचन कीते दा ऐ, तुगी देवतें कोलू बी अच्छा स्वर्ग मी पताल लोक च दिन्ना। तुगी मी हून सुतल लोक दा राजा बनाना।" इस धरती कोलू ख'ल्ल सत्त लोक न, अतल लोक, बितल लोक, तलातल लोक, सुतल लोक, महातल लोक और पताल लोक। अतल, बितल, सुतल, तलातल, महातल, पताल, सुतल। सुतल लोक दा राजा बलि गी बनाई ओड़ेआ भगवान ने। सुतल लोक इक स्वर्ग ऐ। अज्ज बी राजा बलि उत्थै राज करा दा ऐ। उत्थै बंदा मरदा निं, उत्थै बंदे गी कोई बमारी निं लगदी, उत्थै बंदे दी मौत बी है निं। जिसलै प्रलय होनी, उसलै खत्म होना ओह् लोक। उत्थै बंदा गरीब बी निं होंदा, ना कोई शरीर गी रोग लगदा। भगवान ने उस राजे बलि गी तीसरा पैर जि'यां सिरा पर भगवान रक्खन लगा ना, त्रीया पैर, ते भगवान ने आखेआ, "सज्जना, हून ते तू पताल च धसी जाना, मेरा भार कि'यां झलगा?" उन्न आखेआ, "प्रभु, जित्थै मर्जी धसाओ, हून मी है गै तेरा। जेह्ड़ा बंदा होई गै तेरा गेआ ते उसी डर कैह्दा ऐ?" ते भगवान दा जि'यां पैर राजे बलि कन्नै स्होया ना, राजे बलि दा शरीर सुन्ने दा होई गेआ राजे बलि दा शरीर। 14 रत्न जेह्ड़े राजे बलि दे शरीर दे बने, सुन्ना, नीलम, पन्ना, हीरा, चांदी, मोती, एह् राजे बलि दे शरीर दे बने जिसलै भगवान ने चरण ओह्दे शरीर कन्नै सुहाया। 14 रत्न गै होंदे ना सारे, हीरे, जवाहरात, सब राजे बलि दा शरीर बनी गेआ। जित्थै जित्थै भगवान दे चरण लगदे गे, राजे बलि दा शरीर रत्न बनदा गेआ। भगवान दा चरण लग्गे ते रत्न की निं बंदा बने? भगवान दी ते धूड़ बी रमान निं, ओह्दा ते चरण लग्गा हा। राजे बलि आखा दा, "प्रभु, मैं बड़ा भागें आह्ला, बड़ा भागें आह्ला। हे भगवान, कि मेरे घर तुस मंगन आए, सारी दुनिया थुआड़े अग्गें झोलियां अड्डी अड्डी मंगा दी, पर मी किन्ना भागें आह्ला जिदे घर मेरा प्रभु मंगन आया, फिर भी मी कुछ नहीं देआं, ते मेरे कोल मंदभागी बंदा कौन?" भगवान, अज्ज पता लग्गा सब कुछ तेरा हा, मी ते तेरी चीजा गी अपना समझा दा। बस जिसलै बंदा तेरी चीज गी अपना समझदा ऐ, उसलै तू बंदे गी चेता करांदा ऐ कि सब कुछ तेरा बरता दा बंदा, अपना केह् बरता दा? शरीर भी भगवान दा, ते इस शरीर कन्नै गै बंदे ने सब कुछ कमाया ऐ, ओह् भी भगवान दा। ते बंदे गी इ'यां थोड़ी जेही पर्दा पेई जंदा, न्हेरा होई जंदा बंदे दे अंदर, बंदा मैं, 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 मैं करन लगी पौंदा, मैं, मैं करदे गै ओह् नरकै च चली जंदा। भगवान, सब कुछ तेरा, तेरा गै दित्ते दा। फिर निं राजे बलि कोलू खोया मेरा। पैह्ले आखा दा ना, "मेरे कोलू तू सुन्ना लेई लै, हीरे लेई लै।" फिर आखा दा, "प्रभु, मेरा कक्ख निं, सब तेरा।" तो भगवान ने उसी सुतल लोक च, सुतल लोक भी इक स्वर्ग ऐ, भगवान ने इस धरती परा चुक्केआ ते उसी सुतल लोक च स्वर्ग च भेजी ओड़ेआ, "जा, उत्थू दा राजा तू।" ते फिर भगवान आखन लगे, "अजे दक्षिणा ते बाकी ऐ, अजे ते तू सिर्फ मिगी दित्ता दान, ते दान दे कन्नै दक्षिणा बी दिंदे, रुट्टी खलाओ ते फिर कन्नै दक्षिणा दिंदे नी लोक, जे दक्षिणा निं देओ ते रुट्टी निं लगदी।" उन्न आखेआ, "प्रभु, अजे दक्षिणा ते बाकी ऐ, दान दे कन्नै दक्षिणा बी देने पौंदी।" ते उन्न आखेआ, "दक्षिणा केह् देगा?" हून बेचारा दिक्खा दा आले दुआले, एह् है गै कक्ख निं। उसलै अत्थरू बगे, रोया। कैह्ली रोया? 10 मिंट पैह्ले हजारां ब्राह्मण मेरे घर आए दे हे, जिनेंगी मैं देने दी त्यारी करा दा हा। अज्ज मेरे पल्ले कुछ निं रेहा। मिंटें च भगवान ने मिगी खाली करी ओड़ेआ। प्रभु आखन लगा, "प्रभु, इस मौके मेरे कोल देने जोड़ा कुछ निं भगवान, कुछ निं, मैं कंगाल हां भगवान।" लेकिन इन्ने धड़ी पिच्छू आवाज अंदरा आई, अंदरा आवाज आई, आखन लगी, "रुको भगवान, मेरा पति कंगाल निं ऐ, अजे मी जींदी आं, मैं इसदी धर्म पत्नी आं। धर्म पत्नी अद्धा दी हिस्सेदार होंदी ऐ। जे मेरे पति ने त्रै पैर पूरे दान देई ओड़ेआ ऐ, ते दक्षिणा च मैं अपना आप तुसेंगी सौंपी ओड़ङ। प्रभु, मैं बी थुआड़ी, मेरा परिवार बी थुआड़ा, मेरे बच्चे बी थुआड़े, मेरा सब कुछ थुआड़ा। प्रभु, मेरे पति गी निं, सारा परिवार गै अज्ज थुआड़े चढ़ी गेआ भगवान। हुन मैं बच्चे समेत दक्षिणा च मिगी लेई लैओ। भगवान ने आखेआ, "वाह राजा वाह, तेरे जैसा दानी दुनिया दे विच कोई नहीं होग। गीता विच भी तेरा नां होग कि दानियों में राजा बलि मैं हूँ।" ओदी घर आह्ली ने दक्षिणा च अपना आप सौंपी ओड़ेआ, अपने बच्चे भी सौंपी ओड़े, सब कुछ भगवान दा होई गेआ। फिर इन्ने धड़ी जिसले कोई पुत्तर अच्छे कम्म करा दा होवे ना, ते जेह्ड़े पितर उप्परा दिक्खा दे होंदे, पितर उप्पर दिक्खा दे न, जिसले पुत्तर अच्छा कम्म करदे ते पितर फिर आशीर्वाद देन औंदे कि वाह, साढ़े वंश विच ओह् नचदे, खुशियां मनांदे, साढ़े घर सत्संग होआ दा, साढ़े घर संत आए दे, साढ़े घर भंडारे होआ दे, साढ़े घर डाह्न चला दे। पितर उप्पर दिक्खियै ते खुश होआ दे होंदे। पितर जिसले अच्छे कर्म करो ते खुश। जिसले दिक्खेआ राजे बलि दे घर संत भगवान आए दे, उस्सा मौके पितर भी आई गे, बाबा भी आई गेआ प्रहलाद, प्यो बरोचन भी आई गेआ, सारे पितर आई गे वापस। आखन लगे, जिसले आए ना सामने दिक्खेआ ते भगवान आखन लगा, "प्रहलाद, तू ते मेरा भगत ऐ, कि'यां आया?" आखन लगा, "प्रभु, एह् मेरा पोतरा ऐ, एह् जेह्ड़ा तुसेंगी दान देआ दा ना, अच्छा कर्म करा दा ऐ, इन्ने संत एह्दे घर रुट्टी खा दे न, इन्नी एह्दे घर भगवान आए दे न, एह् मेरा पोतरा ऐ।" ते जिसले पोतरा अच्छे कम्म करे ते पितर जेह्ड़े न ओह् खुशियां मनांदे न, ते जे कोई पोतरा गंदा कम्म करे ते पितर बेचारे मूंह छपालियै नठदे न कि कुत्थूं कलंक जम्मेआ साढ़े घरा। महाराज, अस इस करियै आए आं कि अज्ज साढ़े पोतरे ने अच्छा कर्म कीता ऐ, दान कीता ऐ, साढ़ी छाती चौड़ी होई ऐ। उन्नै आखेआ, "वाह प्रहलाद, जेह्दे घर इ'यै लेह् पोतरे होन, ओह्दियां 100 पीढ़ियां तरी जंदियां न, ओह्दियां 100 पीढ़ियें दा उद्धार होई जंदा ऐ।" उन्नै आखेआ, "कुछ मंग हून।" भगवान राजे बलि गी आखदे, "कुछ मंगी लै, मंग कुछ हून, क्योंकि तू सब कुछ मिगी दित्ता, हून मैं बी तुगी देआं।" उन्नै आखेआ, "प्रभु, मिगी एह् देओ कि हून जिन्ना चिर मेरी आयु र'वै, 24 घैंटे में तुसें गी दिखदा र'वां। मेरी ड्योढी दे पैह्ले पैह्रेदार तुस ओ। जिसलै में बाह्रा आवां ते थुआड़े दर्शन करां, जिसलै में घरा बाह्रा ही जां ते थुआड़े दर्शन करां। हर समें मिगी जिद्धर दिक्खां तुस लब्भो, मेरी ड्योढी दे नौकर तुस होवो।" प्रहलाद बोलेआ, "पुत्तर, तेरा रेहा गै कक्ख निं, सब दान करी ओड़ेआ ते नौकर कुत्थै रखगा?" उन्नै आखेआ, "बाबा जी, जिन्न हून मेरा घर बनाना, उन्न नौकरी जिन्न करनी ऐ, उन्न मेरा घर बी बनाना। उस्सा मौके हून में सौंपी गै भगवान गी ओड़ेआ ते आपे जित्थै रखदा रक्खे।" उस्सा मौके भगवान ने राजे बलि गी सुतल लोक दा राजा बनाया। आपूं भगवान देवतें गी स्वर्ग देइयै ते आपूं भगवान राजे बलि दी ड्योढी उप्पर गुरज लेइयै खड़ोई गे। एह् अदुआं दा रवाज चले दा, जेह्ड़ा लोक दरवाजे च कुतै हनुमान दा फोटो ला दे, कुतै शिव जी दा ला दे, कुतै भगवान दा ला दे। राजे बलि ने सच्चें दा भगवान खलारेआ। एह् अदुआं दा गै रवाज ऐ लोकें बनाए दा कि दरवाजे दे बिच भगवान दा फोटो लाना, औंदे बी भगवान दे दर्शन होन, जंदे बी होने। अस ते फोटो लान्ने आं, राजे बलि ने सच्चें भगवान खलारी ओड़ेआ हा दरवाजे दान देइयै। सच्चें भगवान गी खलारी ओड़ेआ। औंदा हा ते भगवान दे दर्शन करदा हा, जंदा हा ते भगवान दे दर्शन करदा हा। नौकर बनी गे भगवान ओह्दे राजे बलि। राजा बलि दे घर इक दिन रावण आया राजे बलि कन्नै युद्ध करन। रावण आया राजे बलि कन्नै युद्ध करन। जिसलै युद्ध करन आया ना राजे बलि कन्नै, ते आखदे, हां भई, अज्ज सारे पिंडा गी धाम ऐ शाम सिंह दे घर। साढ़े टब्बरी बड़ी सोह्नी लंगर बने दा अज्ज। कर्मे आह्ला घर ऐ, भागें आह्ला, एड्डा बड्डा दिन ऐ। और ओह् कार्तिक मास, भगवान मालो माल इसी रक्खे, इ'यै लेह् कर्म करदा गै र'वै। इ'यै लेह् कर्म जिस घर होआ दे न, ओह् मंदर ऐ, ओह् घर निं रौंह्दा, ओह् मंदर बनी जंदा। इ'यै लेही जगह पैसे लग्गने चाहिदे। भगवान अग्गें मंगना गै इ'यै कि भगवान मिगी पैसे देआं ते इ'यै नेह् कम्म गै मेरे घर होंदे रौह्न, दुनिया रुट्टी खंदी जाए, मेरे घर भंडारे होंदे रौह्न, संगतां रुट्टी खान, बस संत औन, सत्संग होवे। महाराज जी, एह्दे कोलू अच्छी किरपा भगवान दी होर कोई निं ऐ। पैसा बड़ी दुनिया कोल ऐ, पर सारा टब्बर बमार पेदा होंदा। सारे सारे टब्बर में दिक्खे, में शैह्रें च बी दिक्खेआ, पैसे लोकें कोल बड़े, पर सुख रत्ती निं। एह् जेह्ड़ी किरपा बड़ी सैल ही कि घर मेरे कोई लंगर भंडारा खाए, सत्संग कीर्तन होन और इ'यै लेई सुख शांति बनी र'वै। एह्दे कोलू बड्डा सुख होर कोई निं। में ते स्हाब लाया। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ। कुस सुन ते अपनी सना, ओ राम वालड़ेआ। किते साडी गली वल आ, बंसरी वालड़ेआ। कुस सुन ते अपनी सना, हारां वालड़ेआ। हरि बोल। जय हो। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। दुद्ध देना ऐ रोज पला, ओ मुरली वालड़ेआ। ओ दुद्ध देना ऐ रोज पला, ओ मुरली वालड़ेआ। किते साडी गली वल आ, ओए हारां वालड़ेआ। कुस सुन ते अपनी सना, ओ बंसरी वालड़ेआ। जय हो। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। दुद्ध देना ऐ, दुद्ध देना ऐ रोज पला, ओ मुरली वालड़ेआ। तुतदे नां रोज भला। मुरली वालड़िया। किते साडी गली भलेआ। ओए हारां वालड़िया। कुस सुन्नते अपनी सना। ओ बंसरी वालड़िया। जय हो। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल लाके। वांग सुदामा गल नाल लाके। सानू भी, किते सानू भी गल नाल ला ओ मुरली वालड़िया। किते सानू भी गल नाल ला। मुरली वालड़िया। किते साडी गली भलेआ। हारां वालड़िया। कुस सुन्नते अपनी सना। बंसरी वालड़िया। श्री राधे। हरि बोल। रोज मैं कोठे काग उड़ावां। रोज मैं कोठे काग उड़ावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। किते साडे भी, किते साडे भी घर फेरा पा ओ मुरली वालड़िया। किते साडे भी घर फेरा पा। मुरली वालड़िया। किते साडी गली भलेआ। हारां वालड़िया। जय हो। श्री राधे। जय हो। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। प्यार तेरे दी भुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। दे दर्शन दा सुख वे श्यामा। सानू भी, किते सानू भी अपना बना ओ मुरली वालड़िया। किते सानू भी अपना बना। मुरली वालड़िया। किते साडी गली भलेआ। हारां वालड़िया। उस ते अपनी सना। भुवनेश्वरी वालड़िया। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। राधे राधे गोविंद बोलो। गोविंद राधे। राधे राधे गोविंद, जय हो। गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। आहा, मजा आई गेआ भगवान दे कीर्तन दा। एड्डा बड्डा दिन ऐ अज्ज, भगवान दा कीर्तन होई गेआ। दिक्खो, रावण आया इक बारी राजे बलि गी जित्तन। 2 मिनट दी कथा, फिर विराम देन लगा। अग्गे दिक्खेआ ते ड्योढ़ी पर भगवान खड़ोते, शंख चक्र गदा पद्मधारी नारायण। रावण ने ललकारेआ बलि, बलि, मी सारी दुनिया जित्ती आया, मेरे कन्नै युद्ध कर। भगवान बोले, आखन लगे, मी राजे बलि दा नौकर आं, राजे बलि कन्नै ते बाद च लड़ेआं, पैह्ले मेरे कन्नै युद्ध कर, क्योंकि मी ओह्दा नौकर आं। भगवान नौकर बनियै राजे बलि दे। रावण गी भगवान ने इ'यां कन्ना दा फड़ेआ ते ञ्याणे गी देई ओड़ेआ, ते ञ्याणे इ'यां खेलदे हे जि'यां कुतै बांदरा कन्नै खेलदे न। केईं चिर रावण राजे बलि दे बंधन दे बिच फसे दा रेहा। पिंजरे च सुट्टी लेआ रावण गी। भगवान ने इ'यां बन्नियै ते पिंजरे दे अंदर सुट्टी ओड़ेआ। ते ञ्याणे ओह्दे कन्नै खेलदे। फिर रावण रोया ते रावण दी पुकार सुनियै ओह्दा बाबा ते पिता आए, विश्रवा मुनि ते पुलस्त्य ऋषि। उ'नें आनियै राजे बलि कोलू रावण गी छडाया, क्योंकि ब्राह्मणें दा भगत हा राजा बलि। उ'नें आखेआ कि साढ़ा पोतरा ऐ, इसी छड्डी ओड़ो, गलती करी बैठा ऐ, माफी देई ओड़ो। उ'नें आखेआ कि इसी निं पता कि राजे बलि दा राज कैसा ऐ, जिदी ड्योढी च भगवान पैह्‌रा देआ होऐ, ओह्दे कन्नै लड़न आवा। ते अज्ज इसी छोड़ी ओड़ेआ, दोबारा इस पासै दिक्खे बी नेईं। रावण दोबारा निं राजे बलि कोल गेआ, नां गै निं लेआ राजे बलि दा। तो इस करियै राजे बलि दा ऐसा राज ऐ, अज्ज बी उत्थै राज करा दा उस लोक च। जेह्ड़े लोक, राजे बलि ने उसलै भगवान गी पुच्छेआ कि प्रभु, मेरा आहार केह् ऐ? भगवान ने आखेआ, जेह्ड़े लोक अपवित्र होइयै हवन करङन, ओह् आहुति तुगी जाग। सुच्चे कपड़े पाइयै जेह्ड़ा हवन नेईं करना, ओह् जेह्ड़ी आहुति ऐ, ओह् देवतें गी निं जंदी, राजे बलि गी जंदी। जेह्ड़े लोक अशुद्ध अवस्था दे बिच कोई बी कर्म करङन, ओह् सारा तुगी प्राप्त होग। इस करियै कोई बी देव कार्य करना होवे ते पवित्र होना, बाह्रा बी ते अंदरा बी। एह्दियां जेह्ड़ियां आहुतियां जां कोई बी कर्म ऐ, ओह् देवतें गी पुजदा। ते जे बंदा अपवित्र होइयै करे ते ओह् फिर राक्षसें गी पुजदा, ओह् देवतें गी निं पुजदा। तो इस करियै अज्ज कथा गी इत्थै विराम। कल फिर कथा, कल सवेला कथा शुरू होई जानी। अज्ज ते चलो ब्याह दा सत्संग है, ओह् बी करना हा जरूरी। तो कल असें पूरे 12 बजे कीर्तन शुरू करी ओड़ना। तो परसों बी सत्संग ऐ जगीर सिंह दे घर, चौथ बी सत्संग ऐ कद्दी दे घर मुड़े दे ब्याह दा। तो इस करियै जे 2 दिन ऐ सत्संग। कल इत्थै शाम सिंह दे घर गै सत्संग ऐ, कल तुसें सवेला औना, सत्संग दा मजा लैओ, बाकी कुछ निं ऐ। बाकी भीष्म पितामह ने बी आखेआ कि सब व्यर्थ ऐ। आओ हून लास्ट भजन इक साढ़ी देवी जी गांदे न, ओह्दे बाद च फिर आरती करने आं, आरती दी त्यारी करने आं। हरि ओम। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा है। सामने होए शाम ते नचना पैंदा है। हाय, सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल। ताली, हरि श्री राधे। श्री राधे, हरि बोल। नचना पैंदा, नचना पैंदा। गोरां दे सामने नचना पैंदा। गोरां दे दुआरे नचना पैंदा। शाम दी खातर नचना पैंदा। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। जब आप मिलाए, अखियां तों अत्थरू वग जांदे। जब आप मिलाए, अखियां तों अत्थरू वग जांदे। लोक कमली कमली आखण लग जांदे। हाय, लोक कमली कमली आखण लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। ताली, सभी गाइए बड़े भाव से। हरि बोल। हरि बोल। जब शाम नाल यारी हो जांदी, जब शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। हां, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार होए शरेआम ते नचना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। हरि राधे। हरि बोल। जय हो। जब हो शाम नाल यारी हो जांदी, जब शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। हां, लोक लाज परवाह ना रैंह्दी। प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल। जय हो श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद च फिर लंगर खाओ। लंगर बने दा सारी संगत लेई शाम सिंह दे घर, तो सारे अग्गे आइयो भगवान दी आरती करने। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। ओ श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे हृदय। बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। प्यारी बंसी है मेरो मन मोहे। देख मुरली बजाऊं, बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। तेरे संग में सोहे वृषभानु दुलारे, संग में सोहे वृषभानु दुलारे। श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं, हे गिरिधर तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। मैं वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा वृंदावन पाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, राधिका रानी तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्ति पीठों की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। अपने अपने गुरुदेव महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म के जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। शिव का कल्याण हो। जयकारा श्री राम लीला। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर।